ले बेटा, गर्मी कसूती पड़न लागी। हाँ, ठीक सै। मैं तो उड़ै कहूँ थी ना। हाँ बेटा। के ले आयो? ए, इसते सूट साट दुआ के ले आई सूं। नू बोली सूट लेणे सै मन्नै, मैं कहा चाल दुआ ले आऊंगी। दिखाए। ले। अच्छा है ना? सही। यो इसा कलर इसका ना था भी कोना, मैं के यो रंग ले ले, सुथरा लगेगा। ठीक है, मन्नै भी ले चालो। और बेटा, फिर तन्नै बताई तो कोन्या। तो इस नै लेगी तू, कम से कम मन्नै भी पूछ लिया रे कि मैं जरूरत है कोनी। कोई बात ना, तड़कै तू चाल पड़िए, तन्नै भी दुआ ल्याऊंगी। तो आज का तड़का के मतलब है माया? घर में काम कोन करदी मैं? तो बेटा, हम कद कहवां हां काम कोन्या करदी तू? तो एक एक की पूछ करे जावे। देख, यो है ना तेरा बहम सै, मेरे खातर दोनों बराबर सो तम। एक्शन। माँ, जे तन्नै दोनों बराबर होवर नी, तो मन्नै गेल्लै लेके जावर, ना कि इसनै कल्ली नै। एक्शन। बेबे, नू क्यों बोलण लाग रही है? जे तन्नै पसंद है ये सूट, तो तू सिलवा ले। अच्छा, के मांगणा तो वो कोई मांगणा होया? तन्नै जाणू मिट गुजरी न मैं, जितनी तू भोली बणै। दोनों देराणी जेठाणी सो, अर छोड़ो ना, दोनों बहना सो तम, थारा किसने बांड्या सै? या सिमा के पहरे, चाहे तू सिमा के पहरे। अच्छा, किमे कोनी बांड्या? मेरा लोग भी कमावै घर में, फ्री के कोनी। ए तो बेटा। ठीक सै, पैसे दे दिए मन्नै, ये सूट तू रख ले। अच्छा, रुपये तो नहीं दूंगी, दुकान खत्म होगी। हे देखी भगवान। कोनी तेरी शकल, थोबड़ा जाके देख ले भीतर शीशा में। के बोलण लाग रही सै तू? छोटी सी बात नै कड़े तै कड़े पहुंचावै सै। देख। देखी नी, ये इसनै रुपये देऊंगी, फिर मन्नै सूट मिलेंगे। के बेरा कौन सा रंग पसंद हो, यो रंग लेऊं ना लेऊं मैं। बेटा देख, तेरे तै छोटी सै वा, अर वैसे भी राहुल बाहर काम करे है, इतने सारे लाड प्यार तै रखेंगे ना, तो इसका जी सा लागे रहेगा। इसका मन बहलाण खातर लेगी थी मैं। क्यों, टाबर है या, भी मन बहला के ले आओगी तू? मैं भी होगी घर में, मेरे गेल काम लगाया कर इसने। तो लाडो, मैं कद नाटू सूं, तू कोन्या घर में, तो कहन तो लाग रही सूं, इस बात पै अड़े माटी गेर, तड़के तन्नै ले चालूंगी। माँ, देख ले, तन्नै कई बार समझा दिए, इन बातां में किमे कोन धरया। यो बहू बहू में फर्क करे नी तू, अच्छी बात कोनी, तड़कै नै जूत बाज जाएगी घर में। बेटा, तन्नै लागे सै, मैं कोई फर्क, कोई भेदभाव कोन्या करती। कोनी करती तू भेदभाव, तो मन्नै तो बेरा ही कोन था तम किन्नै जा रही हो आज। मन्नै सोच्या घेर में जा रही होगी, मन्नै के बेरा शॉपिंग कर दी हांडो। ए बेटा, देख, तेरे दिमाग में के चाल रहा है, मन्नै इस बात का बेरा नी, पर जो तू सोचे है ना, वा सारी बात गलत है। ठीक बात है, मैं ही गलत हूँ, थारे बारे में तो सोचना भी नी चाहिए मन्नै। ए बेटा, नू कोन्या कहती तू गलत सै, हर एक बात नै उल्टा लेके पड़न लाग रही तू। न्यू बता, तू खेत में गई, लेगी के इसनै कदे, हैं? खेत का मैं पिटूं, घर का मैं पिटूं सारा, घेर में मैं जाऊं, जद कोनी कहंदी तू बराबर करया करो। बेटा देख, घर का और घेर का है, वा तो या करवावै ही सै। अर रही बात खेत की, वो इसने कदे करया ए कोनी, तो के करेगी बेचारी? ठीक बात के, मैं पा री घर में नौकर। चल ठीक सै, इतनी ताती ना होवे ना, नींबू पानी बनाऊं, आजा पियाऊंगी मेरी बेटी, आजा। आगी। दोस्ते सुक्का ये भगवान, इस लुगाई का काम सामड़न, कोई आया लियो सही। ए, आ जा ताई। आएगी मत। के करां, इन पलटो ना तो बालन नै भी तो चाहिए। तन्नै तो कोई आए देख ले, कदे खेत में, कदे गितवाड़ा में, कदे कित्ते, कदे कित्ते। बेबे, तै तो दो घड़ी राम के नाम भी को लेना। सत्संग होण लाग रहा मंदिर में, इसे बढ़िया बढ़िया भजन गा, दो घड़ी चली जा करे। तम चले जाओ सो नै, वो ही बहुत सै। ठाली पड़े सो तम तो, और किमे काम तो सै कोनी। अर हमनै डांगरां तै कोनी फुर्सत मिलदी नै। मेरा तो दो कामां बिना जी लागे कोन्या, एक तो सत्संग बिना अर एक चुगली बिना। हाँ, देख, वो संतोष के, के खड़पा रूप रहा सै, मेरा तो तीन तीन बहू आ रही सै। देखा, पंजे भी दिखा दे ना मेरी इजाजत बिना बाहर नै। इब के हो गया उनका? हो गया के? कसूता काम हो रहा सै, बेरा तो तन्नै सारा सै, क्यों स्वाद लेण लाग रही सै? ए ताई, मैं तो आज ना गई उन कानी। गेड़ा मार लिया करे, इसे इसे घर एक आधे सै गाम में ही बे। हाँ, सही कह सै। ए ताई, अपने तो रोटी हजम कोनी हुआ, नींद की बात नींद नहीं कर लिया इतना। ए, मन्नै तो संतोष का घर का पचोल समझ में नहीं आ रहा। अर मेरे तो चाटी हो जा सै, जिब उनका घर की कोई बात याद आ जा सै। ए ताई, तै तो सै वा गाम में लुगाई जो सबकी संभाल करे है। और बावली, नू देख लियो सो, इस घर में घणे सुथरे ढाल तो नहीं रह सै, पर फिर मेरे बाकी ना रहे, घणा लाड प्यार हो, घणी चांच का चांच मिला मिला चले। उनका तो मैं कर दिया करूँ काम। किमे तो ताई, वो राहुल तो नौकरी लाग रहा सै, अर रविंद्र करा खेती बाड़ी आला काम, फर्क तो आपे समझे सै वा। तो ये गलत बात सै। उस बहू ने तो सर पर चढ़ा राखी है, और वा तो उड़की बगा राखी सै। अरे अच्छी बहू वा सै। और घणी शरीफ सै वा। हाँ, चाहे वो दिहाड़ी करता हो, चाहे खेती करता हो, बहू तो वा ही बढ़िया सै। अर या एक दिन इसकी नासां मारेगी ना, के नास फुला री सै इस खातर। जद बेरा पटेगा इसने। मैं तो आप नू चाहूँ सूं, रांड का अच्छे मारे, ले री उखळ बरगा पाछा, स्वाद सा आ जाएगा। या इन्ने कर्मां की सै, दौर जिठाणियां में कदे या रलकी नी चाली। कुणबा परिवार में या नी कदे बैठ के देख्या इसने। जिदे तो घणा घमंड हो रहा करके नासां चाल रहा इसका। जिदे तो घणा घमंड हो रहा ताई, अर घमंड तो नु कहा करा, रावण का भी ना चाल्या, उसका भी टूट्या सै। ये घमंड भी, ये टिंगर लाग गया पाछे होया सै। ना तो या भी काल ताई नु हंड्या कड़ा खाण ना, सलवारां के गोडे बदलदी देखी थी मन्ने या। हाँ। हैं? थेकड़ी लगाया करदी ओड ओड। हाँ, चीथड़ा पहरण ना कोन था। अर इब या नु कहा करदे, नास फुला फुला चाल सै। नु कहा करदे, सूट इसमें जो कपड़ा सा ना, उसे में मिला के पहर लिया कर। रंग किसा ए होंदा अर थेकड़ी किसी ए लगांदी। ए, मन्ने तो इतना बेरा सै, वाह बात सै, घणा ऊपर का थूकेड़ा में पड़्या करे, इब ना तो फेर देख लिए तू। पड़ जाएगा, सही कह सै। पर गेड़ा मार के आया कर उनका, उनका तो कति ज्ञान सा आवे सै जाण में। आगी समझ? क्या एक बहाना चली जा। मन्ने कोनी टेम है, इस डांगरां तै फुर्सत कोनी मिलदी ना। मैं तो कल म्हारे क्या का घाटा सै, चीनी लेण का बहाना चली गई। रांडां का बस प्रोग्राम बणन आला ही हो रहा था। फिर मन्ने देख के ना, वो दाबे भी बहुत दाबो सै। हाँ। अर चुप सी होगी, समझ तो गई ये थी। पाछे मन्ने वो सोची, थोड़ी सी बार कोला तो रह, खड़ी होके सुण ली और ना, फिर मजा आवे। नासे कर दिया, डटकी जावर थोड़ी देर में। इब का जांगी दूध दाध का बहाना। ठीक सै, और बता दिया कर, के होण लाग रहा है गाम में, के नहीं होण लाग रहा है। कल न बात मारेंगी तो कह तो देंगी। ये दो घड़ी सत्संग में जाया, उड़ै भी चुगली करनी है मन्ने तो। एक बात सै ताई, जो नी ना उन्हें की चुगली सुण के ना पाप धर ले सर के ऊपर है, वो सत्संग में धोया हुआ सै। ये देख, एक कान तै तो सत्संग सुण लियूं, अर एक तै चुगली सुण लियूं। हाँ। हैं? दोनों काम बराबर, ना तो पाप चढ़े अर ना धर्म। हाँ। सही काम सही हो तो मन्ने तेरा जमा सुथरा काम लाग्या। एक तो वा महादेवी सै चुगलखोर मेरे बरगी है, हैं? एक बार रोशनी, एक सांवतरी, तीन चार एक चंडी आ जा हुआ। जम्मा एक सी, एक सी हो जाओ कती ए। मैंने कहूँ पूरा गाम की स्टोरी बता दी वो बैठी बैठी। हाँ, और थामी चार पांच कट्ठी होया पाछे क्या है ना कोन जुलण दो ने। हमें बनाए क्या अंतर सारा हमने, इसे काम खातर बनाए सां। एक दूसरे का टाइम पास हो जा। पाथ ले तेरे गोसे, तन्ना कोनी टेम। पाथूं कोनी, मैं तो इन्ना उथल के आऊं सूं। शाम ते ही घाम लाग जाएगा ना, फिर डोली का सहारा खड़े कर म्हारा कांता जी, चा पियाइए बहुआं कात की। अच्छा, ठीक सै। पोते भूंडी, बेरा ने क्या की बनाई सै? गाम राम की चुगली नहीं कर लेना, इतना इसका रोटी हजम नहीं होंदी ना। जाके आकर मैं क्यों जाके आऊं? मन्ने मेरे घर तै ही फुर्सत कोनी मिलदी ना। हाँ, ये फालतू। ये के बात है, ऊपर वाले पाले कोनी पूरे कर गई? राजवीर। हाँ भाई। घणी ईंट मंगवा ली भाई, कोठी गाडेगा। के करां भाई, नू था, के करां, दो बालक सैं, दोनों हिस्सा बन जाएगा भाई अलग अलग। ना पाछे रोले माचते फिर के फायदा है, सुन गया मेरी बात? अरे तो भाई, टाबर टूबर ब्याह दिए ये, मन्ने तो बेरा ना भाई। टाबर ब्याह हुआ जब तुम बुलाओ कोनी का, क्या सी बात करे भाई, तू तो किन्नू जमाए इसी बात करने लगा, जन तो परदेसी सा। भाई का न्यूंदा तो कर दिया ना सै। तो ब्याह हुआ जब तो न्यूंदा दूंगा, मकान बनाऊंगा, ब्याह फिर कराएंगे उन बालकां का। अच्छा। हाँ, बालक देख रखे उन खातर बस। फिर तो ठीक सै भाई। के भाई ईंट? यार बस बुझे ना भाई, गरीब आदमी का तो मकान बनाना आसान बात कोनी रही। 8000 रुपये। भाई होए रही सै, अगली के करा, लेबर का खर्चा, घणा खर्चा हो जाए भाई। सही कहा भाई, कोयला भी, और कोयला की पकाई वाली तो महंगी आवे भाई, देख। और फिर ये खारा पानी तो नहीं लिया, मीठा ना, मीठा पानी लिया हूँ, जितना खेड़ी वाला की बहुत टॉप की ईंट सै। और देख, ये धोली धोली तो होगी, कित होगी मेरी सासू देखी। अरे ये तो भट्ठे में हो जैसे भाई, ये तो कोई बिना अलग की धोली होगी तो। मेरा है ना भाई, भगवान जाने, देख ले, यो नरा बुरा दहा लाग रहा है क्या? अच्छा रे। हाँ, ये देख चटका, देख चटका है, 6000 रुपया है, बोल कर ले। वो बुझा ना कर, तो चटका नु गया तो भाई उठा ले जा, घाल ले जा। चटका ही मंगवा ले, पत्थर पर का काम हो जाए। तो ऊपर तो ही चटका लगाएगा, का है तो नीमा में लगेगा। तन्ने मकान कोनी बनाया था के? तन्ने चटका कित लाया? छत तो जोर लाया है। छोरियां ने बनाया सै भाई, मन्ने किमे चिंता थी कोन्या। हाँ, जद तेरा जोर कोनी आया भाई। के आया सर, के गया सर, मन्ने नहीं बेरा देख। मन्ने तो तेरा तो वो दो कोठड़ी दे गया था भाई, उनमें गुजारा कर लिया। ये बालक नु बोला भाई, म्हारी कमाई से बना लो भाई, मैं ठीक से, हमने क्या से। ठीक से बना लेंगे भाई। हाँ। और आजकल तो के बन रहा है, वो नक्शे बनवा के ले आओ से। ओए तो बनवाण जा रहे से, ओए तो बनवाण जा रहे से, कितना बड़ा एरिया करके बोला। पहले अपना साल होया करती, सारा कुणबा सो जांदा। ये वे छोटे छोटे एक खाट की जगह बना, बोले यो कमरा मेरा, यो उसका भाई का, या बैठक बाबू की, ये डाली ये चाल पड़े भाई सिस्टम। देखता जा आगे आगे के के देख के मरना पड़ेगा। एक बहू नै एक कमरा अलग चाहिए, सासू नै अलग चाहिए, ससुर नै अलग चाहिए, इसा टाइम आ गया इब तो। ना तो पहले गदर मदर न्यूए पड़े रहंदे, बालक किते पड़े रहंदे, बुड्ढे किते पड़े रहंदे। और लैंटर की छात लगवाऊं सूं भाई, बोल। वो तो भाई जमाने के साथ ना चालेगा ना, तो लोग वो भी न्यू कह, बोले, के बना दिया, ढूंढ बना दिया। और के करें, जमाना इसा आ गया। टाइम के। अच्छा, और सुना। बदल गया। तू सुना। गाड़ी गुड्डी तो की छोरे की सै के? अरे वो छोरे लाग रहा सै ना, उसमें गुड़गांव में फैक्ट्री में। अच्छा। उन्नै ले राखी सै, अपना आज यार चला जा है भाई। ये तो राजवीर है, ये प्लाट इतना बड़ा है ना, तेरा दादा ले गया भाई, ना किसे प्लाट लिए जा आज का टाइम वो पर। टाइम था भाई कोई। एक किल्ला प्लाट है, देख कितना चौड़ा रहा, अच्छा टेंट लगा ले कितना अरे बड़ा है। जद तन्नै कहा ने, बोला खोला हो ने तो रजाई अपना आप भरी जा भाई, जब जमीन हो ने तो सूरी छाया तो अपना आप बनाई जा। या तो सही है भाई, है कि जमीन नहीं? होनी चाहिए। बस। सही है। अच्छा तू सुना, तेरे बालक के कर रहे हैं? अरे भाई, बालक ठीक ठाक सैं सारे, जमा सही। ठीक ठाक सैं? जमा बढ़िया, मौज मस्ती तै। अच्छा, वो बूढ़ी आ गई, एक बार बुखार बुखार हो गया था बीच में, के गड़बड़ हो गई थी? दे, ईब की कद की बात सै, अड्डा पे मिल गया, ईब तक उतरा है ना का राजवीर। भाई, वो बुखार के लिकाड़ा लुकड़ा के था, वो बदल गया। लिकाड़ा तो दो सर बाद रखा, उबाल के पानी पी ले, लिकाड़ा ठीक हो जाए है। चल ठीक सै। आज का तो टेस्ट टेस्ट करवाए थे भाई। अच्छा। और? आजकल भाई दो दिन बुखार चढ़ जाए तो भी गड़बड़ हो जाए है। काल जावांगा तेरे जीजा। हाँ, इब्बे तो उरी है। अच्छा, तू ज्यादा ना मस्ताया कर। आज मैंने मेहंदी लगाई। अरे देखे, तेरे जीजा आंदे खी जागा। अरे उसने पसंद ना आए, इसकी महक अच्छी कोनी लगती उसने। अच्छा, मैं जानबूझ के लड़ू हूँ उस गैल? रहन दे तू, देख लो, डांट लो अपनी साली ने। क्या हो गया? थारी हिम्मत लेवे है। किस चीज की? हाँ, मैंने कहा मेरा जीजा तो बढ़िया है। तो फिर उसू है बढ़िया। अच्छा, कहाँ ते बढ़िया हो तुम? अरे फिर कमी के है मेरे में? टांग खींचू हूँ मैं। हाँ जी हाँ, नमस्ते। अपनी बता। मैं तो ठीक सूं। इसने एक के काम से गयो, फोन पर लागी रह सारी जण। ठीक है, दिमाग खराब है के? जब तेरे तै नू कह राखी ना, फिर तन्ने कोनी समझ में आंदी तेरे। की है? की है? बेरा कितनी भुंडी बास हो रही कमरा में। इसकी भुंडी बास है? ना। थारी नाक सड़ी पड़ी है। हाँ, मेरी नाक सड़ी पड़ी है। हाँ, मेहंदी में तो इतनी अच्छी खुशबू मारा करे। एक तो शकल इसी सै, ऊपर तो ये चीज कर ली है, डबल डबल बास आओगी फिर हमने। हाँ, सही कहण लाग रहा हूँ। थारे ते तो सोहनी सी कर ले रही हूँ मैं, फालतू ना बोल्या करो, आगी समझ में? कड़े सीखा दिखाइए। थारा पूरा गाम में कोनी, मेरा बरगा तो ठीक है। थारा गाम में गया था ना घोड़ी पे बैठ के, रुक्का पाट्या था। ओहो, हाँ, रुक्का पाट्या था इस बात का कि देख कितनी सोहनी छोरी ने ब्याह के ले जाण लाग रहा है एक ऊत। अरे डूब के मर जा लुगाई तू, थोड़ी बहुत शर्म कोनी आंदी, ऊत के अपना लोग ने तो ना। मजाक करूँ हूँ मैं। ले, हाथ तो परली कानी कर ले यार, देखिए देख। ओ, मेरी मेहंदी हटा दी। फिर जरूरी चिपकना, दूर हो गई बात कर सके है। अच्छा, मतलब चिपकू ना है? और किसी और का जाकर चिमड़ू के? तेरे मुंह पर रैपटा मारूंगा। तेरे लिए ये बात रहनी है ना, और कोई बात कोनी के। देखिए, फिर मेरी मेहंदी हटा दी आपने। कौन और लगा लिए, तन्ने तो बहाने चाहिए और। अच्छा, देखिए कैसी लग रही। ठीक लगे है, रपी छाप राखी है ना। माँ कित गई? 5 रुपए में भी मतलब इस बंदे की ना गर्दन घुट जाए है। मेरे लेखा चाहिए 10 रुपये की लगा लिया कर नू तो। 10 रुपए की लगा लिया कर, मन्ने ना बेरा तेरी माँ। मैंने है ना नू छोड़ कर देखी, सारी चादर पे है ना, ये मेहंदी है, मेहंदी खिंडा दी। तो फिर क्या हो गया, झाड़ दियो उस चादर ना थम। मैं झाड़ दियो, तू क्या करेगी? शीशा में चढ़वा दी उसमें, देखी जावांगे। मैं थारे ते नू कह रही हूँ, थम दो चार दिन वास्ते आओ हो रे, और मेरे गेला प्यार ते बात कर लिया करो। हाय, देख, मन्ने है ना ये मस्करी मारण में जी सा आवे है। फिर कहते मारो तम, मेरे ना नहीं अच्छी लगदी। मेरे गेल प्यार ते बात करया करो यार। मैं रोज तरसूं इस चीज वास्ते कि तम मेरे धोरे बैठो और मेरे धोरे प्यार ते बात करो। क्या बात करनी प्यार ते बता, वे बात करूंगा। काल जाना भी है मन्ने। इब्बे दौड़ जा। ना, काल जाऊंगा, आज तू रे। आज तो रे। के बात होगी? बोला कोनी? कोनी बोलूं मैं। ठीक सै, कोई बात कोनी। पाछे फिर मैं फोन नहीं ठाऊंगा, फोन पे फोन मिलाओगी तू। हाँ, बेरा है मन्ने। जिसका बाहर चक्कर चालै, वो अपनी लुगाई का फोन थोड़ा ठा ले। इब के है? हे भगवान, यो जो तेरा यो दिमाग में उल्टी सीधी बात चाली जा ना, काढ ले इसने, ठीक है? तन्ने मेरे फोन में कितने की छोरियां के नंबर देख लिए, कितने की फोटो देख ली, नू बताइए। देखे थे मन्ने, वा एक कौन है, वा रिया, राया, क्या नाम था उसका? तेरी भाण का नंबर सै वो जिया, रिया। अच्छा, वो उसका है के? हाँ। अच्छा। तेरी भाण तै बात करना छोड़ दूं, ठीक सै, कोनी करता बस। अच्छी बात है, छोड़ दो, मन्ने कोनी सुहावै। ठीक सै, अरे एक काम करिए, शाम नै ना ओड़ै चालांगे जिम में। हैं? जिम में चालांगे। के दिमाग सरक गया के? अरे भैणी, जाणा है। तो मैं कोन जाऊं, दिमाग खराब ना करो मेरा, मोटी हूँ मैं। हो जी थोड़ी पतली, देख मेरे तो माखी लड़गी यार। बढ़िया है, सांप कोनी डंक मार गया। मर जाऊंगा ना, फिर रोओगी, माथा पाथर धर के। किस तरह की बात बोलो हो, हैं? मैं तन्ने है ना जान तै मार दूंगा, फिर नू क्या तक है, हैं? मारूंगा रैपटा, जल्दी रोटी घाल दे। मैं कोनी घालूं रोटी राटी, मेरी मेहंदी भी गिल्ली है। अच्छा, महारानी तो मिठाई खाण लाग रही सै। मैं तो न्यू कही थी, बाड़ी खातर किल्ला तैयार करण लाग रहा हूँ, पाणी लगा के रोटी लेके आ जाइए। क्यों, ठेका ले रख्या मन्ने? तो ठेका तो मन्ने ले रख्या किल्ल्यां का, तन्ने कित ले रख्या है? किल्ल्यां का ले रख्या होगा, मेरा कोन ले रख्या। नौकर कोनी इस घर की जो सारी हाण काम करती फिरे जाऊं। देख भागवान, काम तो करणा ही पड़ेगा, अर किसे दूसरा कोन करदे, अपणा खुद का घर का करण लाग रहे सां। तो कर लियो नी, मेरे सिर ने क्यों आया करो? तो रोटी तो कही मन्ने, रोटी लेके आणा था। आणा था, उरै लोवै कोनी खेत, इतनी दूर पैदल चालणा पड़ै। तेरी माँ ने अर उसने कह दिया कर, दूसरी ने। अच्छा, उनके पाणा है के? वे उड़ के आवेंगी? फेर रोज मैं आई जाऊंगी, खाण ने दाणे कोन चाहिए उनने? तो भागवान, वे तो खेत में काम करावैं हैं, लामणी कराई उनने सिरसम की, गेहूं के भरोटे कटवाए सैं, बंधवाए सैं। कौन सी तोथी फोड़ी थी उनने? सारा काम मैंने करया था। दो घड़ी एक बार चली गई नी, सारा नाम उसे का हो गया। ओहो, देखिए, पांचों आंगल एक सी ना होती, किसे पे कम काम बण जाए, किसे पे फालतू। अरे देख, ऊं भी तन्ने बेरा है, नौकरी लाग रहा है, अर वा भी ज्यादा पढ़ी लिखी है तेरे तै। अरे देख, अपणा तो के है, अपणा तू पढ़ लिया रे, तू पीछे क्यों रह गया? उसकी सजा मैं भुगतूंगी। तो इसमें सजा कौन सी, कौन सी एफआईआर कटवा दी तेरे ऊपर? कटवा दी क्यों कोनी? वा तो रोज के नए नए सूट ल्यावै, मन्ने ल्या ने कितने दिन हो गए, न्यू बेरा तन्ने? तो देख भागवान, सिरसम एक बार मैं स्टॉक में गेर दी, इसका भाव होगा ना, बेचूंगा, जिब तन्ने पांच सूट दिवा ल्याऊंगा फिर। अच्छा, कहण की बात है, तन्ने तो पिछले गढ़े भी न्यू कहा था, ल्याया सूट दुआ के फिर? तो ल्याया तो था, और के पहर रही है बे, ये दादी का दामण पहर रही है और। सारी साल में दो सूट ल्यावै तो पूरी साल का काम चल जाए। तो फिर के हो गया? तन्ने तो घणा तेरे कपड़ा सै ना, बहुत सै। बकवास नहीं कर देगा, नई नेली बहू मैं भी, ठीक है नी? 4 साल ब्याह ने हो गए, नई नवेली रह जाओगी के? तो जितने बालक नहीं हो नी, बुड्ढे कोनी होया करे। अच्छा, तो फिर बालक नहीं इतने तो जवान नहीं रहोगी, हैं? जवान ही रहूंगी, यही उम्र है मेरी ओढ़ण पहरण की, इसे में मैं 6-6 महीना में एक सूट ले आऊं। ठीक सै जवानी देवी, इब रोटी घाल दे, मैं आ गया हूँ आड़े। इब देख के दिमाग ना खा, मन्ने भूख लाग रही है, मन्ने रोटी खाणा है, दे दे। मन्ने खा ले, तेरा पेट भर जाए तो। हे भगवान। सारी हाण खेत में तै घर, घर तै खेत, रोटी ल्या दे, फलाणी चीज ल्या दे। घर में और भी बात बतेरी होवे, किमे और भी बतला लिया कर। ठीक सै स्याणी, रोटी आपकी याद तक कराओ, बता के बतलाणा है। मन्ने भी शॉपिंग करके आणी है, यो बतलाणा है। अच्छा। दो चार सूट मैं भी ल्याऊंगी। तो कोन सूट ए ल्याणे सै, गाम में दुकान रही तीन, उसके मणियार तै ल्याइए जाके। के सौदा हो रहा है? नकली राखे सूट। हे भगवान, सूटां का के नकली के असली, किसे का रंग लाल, किसे का पीला, किसे का हरा, तो रंग पसंद हो ल्या। जो सा का रिवाज चले जावै नी, वो धरे राखे उरे। मन्ने तो नई डिजाइन ल्याणे हैं। सूटां का रिवाज कद तै आ गया? क्यों कोनी आवा रिवाज? तो न्यू बता, एक साल वे किल्ले ठेके लेवे, एक साल दूसरे लेवे, उनका रिवाज भी बदलता होगा। तो देख, वो तो मीठे पाणी के लिए ही काल तो मैंने पिछली बार था उनमें पाणी खारा लाग्या करता, बरानी जमीन थी वा, अरे काल काली माटी आले ले राखे हैं। बक बक ना करे, खा ले रोटी, रसोई में पड़ी है। तो घाल के तो दे दे रोटी। घालण ने बटेऊ कोनी आया तू। तो तेरा तो बटेऊ ए सूं। होगा, मैं तो जाणदी कोनी। हे भगवान, अच्छा बिघन है इस लुगाई का भाई। ले मना, चाल डांगरां ने पाणी तो तू ही पी आया, इनका तो कोन्या समझ में आवे नहीं। एक के बाल्टी ले जाऊं के दोनों, यही तो इसका तो बस है। कड़ै ले जा ठा के इन्ने? डांगरां ने पाणी पिया के आऊं सूं, और कड़ै जाऊं थी? तम थोड़े सो हांडण खातर, कित जाके आए सो? पागल सूं, हांडूंगा, तेरी ढाल थोड़ी सूं। तेरा चरख भर लिया और डांगरां भरणा कोन्या। डांगरां तो पाणी पिया दिया मन्ने, ईब जाग्या मैं आसन पाणी पियाणा। कै बज रहे सै? 2 बज रहे सै, नू देख ले। ओ खसम, सवेरे आला पाणी पिया दिया था, ये दोपहर में मैं क्या और सोचा, मैं गर्मी पड़ा है इतनी, मैं पाणी दिखाया। गटक गटक पाणी पी दिया, ये तो रहण दे। हाँ, तो दोपहर में पीवां ही सै। तम कितनी बार पाणी पियो दिन में, न्यू बताइयो। मन्नै न्यू कह सै। के कहूँ सूं? टेम होया करे कम तै कम, ले ठीक सै। ये सांझ का टेम हो रहा सै उल्टा। न्यू बता मन्नै, सांझ का टाइम तो सांझ 5 बजे का होगा। रोटी खाओ है, कम से कम थोबड़े तो ढंग तै धो लिया कर। दाल सारी रफड़ रही मुच्छां में। के हो गया? के हो गया? वा दाल बढ़िया बन रही थी सवेरे, मन्नै लासी ये ली, मैं पीण लग गया। भाई क्यों गई मूछ माछ ये? सारे यार सुगले काम ही करणे हैं। अर कितनी बार कह राखी सै, ये भी एक काम छोड़ दे इसे। ले पाणी पूणी दे दे, ले कर ले थोड़ी साफ। हो गया साफ इब तो, हाथ फेरया तन्नै। देखा, ले। ये सही है। देख। हाँ? सवेरे जो चाल के ना, नई दुआ लिए। के? या लुगड़ी। या नई ए तो सै। हाँ, कर दी तुमने खराब इब। नू ही पूंजण तै। और तो। किमी कोनी खराब हो, ठीक सै। और 70 रुपया की ब्याह, 150 रुपया उन्होंने दो आओ सो, मोटरसाइकिल रुक के मारा था। अच्छा, और मन्नै तो बेरा ही कोन था। फिर 150 की दो देवे था, कौन सी महंगी थी, ले आंदे। तो नरा पूर पड़्या घर नै, यो तो पाट लेंदे। बस रहण दे। न्यू तो कित जा रहे थे तुम? वो घुमा कोन्या के, वो बीमार हो रहा सै और उसका जाया, थोड़ी देर बैठ के आया था। के बात है? बीमार आदमी धोरै ना देख जाना चाहिए, उसका मन राजी हो जाए स्याणी। अरे तो मैं कद नाटूं सूं? और बीमार आदमी धोरै तै बेरा काम तै काम राखें लोग, थोड़ा घणा टेम काढे, काढना भी काढे। और बूढ़ा आदमी धोरै को जाके भी राजी कोन्या। सही कहण लाग रहे हो स्याणा। न्यू देखे ना, अपणे तो दो औलाद दी भगवान ने, दोनों लायक सै और दोनों लायक बहू आगी। दाऊ सेवा पाणी कर दे है, टाइम पर टुकड़ा दे दे है, नहीं तो घणा करा ही देखूं सूं। बस पूछो ही ना, इसी बिरान माटी करी राखे बूढ़ा बूढ़ी की। तो म्हारे चाल रहे हैं, वो दिन आओगे जी, खाट पर बैठांगे, हाँ, जिब देखांगे जी, वो हो असली सेवा। ये वो तो हम इनकी सेवा कर देंगे, ये बाकी सै। या बात भी ठीक कहण लाग रहे सो। फिर? पर मन्नै लागता कोनी भी बुढ़ापे में अपणी सेवा करे कोन्या। आपां किस चीज की कमी राखां सां? अपणी नींद सोवे, अपणी नींद उठे, उनका जी करे वो बणावे, वो खावे, वो पहरे ओढ़े। आपां किमे कहते तो कोन्या। वो तो ले ठीक है, टेम घड़ी हो सै न्यू का करे। हाँ। मिलजुल के परिवार में रह ना, वो ही ठीक रहे। हाँ, ठीक है। सही कहण लाग रहे सो। अरे, न्यू बताओ, राहुल का फोन आया के? मेरे धोरै तो ना आया सै, और मैं कहीं फोन ले रहा, भीतर धरया फोन तो। कई दिन हो गए, छोरे तै बात कोन्या होई ना। कर ले रे। फोन तो थारे धोरै रहे, मेरे तै के फोन दुआ रखा। चार्ज लगा रखा, भीतर धरया था, आज कोन ले गया मैं फोन फान। तो मन्नै के बेरा, मैं भी तो सोचा नहीं थी, घंटी का दिया जाया कर दिन में, आए घंटी भी ना आई। हाँ, तो ऊपर करना फोन। एक बात बताओ मन्नै, तमनै बेरा सै भी घर नै चलो मानूं हूँ बहुआं सै काम करण, फिर भी जो मेरा काम है वो तो मैं ही करूँ सूं, उसे मैं लगी रहूँ हूँ, कोन्या ध्यान रही। मन्नै न्यू सोचा फोन गेली लेके जा रहे सो, नहीं तो इबने तो 1-2 घंटा मेरे बेटे तै दाऊं बतला लियूं आज। बतला लिए। ताता पाणी हो रहा के? थोड़ा नहा लूंगा मैं तो जी। और ऐसे ताता पाणी घाल दूं फिर? गर्मी होण लागी बेटी कसूती। हाँ, पूछो ही ना, रात नै तो वो शाम नै 7-8 बजे सी बाद में तो ठंड सी लागे है। और दिन में यो 10-11 बजे बाद तो इतनू लगा लो, इसा घामड़ा तपा है, पूछो ही ना। आगे के करेगा यो राम गर्मी में? आगे के गर्मी तो, मौसम तो सारे आओगे, जाडा भी आओगा, गर्मी भी, चमासा भी। सिद्ध कर दिए। इब इन्नै और बांध दियो। चंपा। हाँ ताई, ठीक है के? ए, मैं तो ठीक सूं बेटी, तू भी ठीक सै के? मैं तो ठीक हूँ, डांगरां का टेम हो रहा था, किस तरह डिडाण ला रही है भूखी मरदी। हाँ बेटी, तू तो डांगरां का करण की रहगी निरा। के बात ताई? और देख, मौज तो वा ले रही है, राहुल आली बहू, हैं? किसी तो बणी ठणी रह सै। अर ये डांगर भी तेरे जी नै रोवै, गोबर तेरे जी नै रोवै, यो बिटोड़ा तेरे जी नै रोवै, यो तन्नै थेणा, डांगरां नै सानी तन्नै गेरणी, हैं, अर गोबर तन्नै पाथणा। फिर ताई एक जणी घर का कर ले, एक जणी घर का कर ले, बात तो बराबर है। तो बावली, तू उसनै लगा दिखा घेरा लगा। लागणा वा, कदे कदे मेरा हिरकत हो जाए, बीमार हो जाए तो वा ही आवे। बीमार हो जाए जिब्बे आवै सै ना, बावली बेटी, तेरा तो कसूता मजा ले रख्या है उसने। मजा ले रख्या? राखी नौकरानी। तन्नै एक बात का बेरा सै? के ताई? कल परसों पाणी की टोकणी ल्याण गई ना, जिब कहती, जिंदगी के जी से ले रहे हाँ भाई, बटेऊ इसा मिल्या है, जी करे उड़ै घुमा ल्यावै, जी करे वा चीज दुआ ल्यावै सै, अर रात नै बर्फी ल्या ल्या के देवै सै, अर बोली नौकरानी काम करण नै मिलगी, अपणी जिंदगी तो बहुत बढ़िया बीत रही सै। किमे ना ताई, वा के रह जाएगी, मन्नै तो के घूमणा है बाहर, घर नै ही ठीक हूँ। ए बेटी, घूमण की तो उम्र सै है तेरी, अर जी तो तेरा भी करे, पर तू थोड़ी सी उस पर लगाम गेर है ना, हैं? कि मैं के इस घर की बहू कोन्या। देख बेटी, मेरा लहू बळै सै, तू सारी हाण नू रही जा, काम में पीली जा, हैं? तेरे हाथां का गोबर नी उतरदा, तेरे टाकण्यां का गोबर ना उतरदा। अर वा बणी ठणी साबण तै हाथ अर कोडर बिंदी लगा लगा के चालै सै, हैं? के वो तो ठीक है ताई, मैं पागल हूँ जो सारी हाण घर का काम करे जाऊं, घर घर का के खेत में भी जाऊं, वा के है, भीतर तै बाहर कोनी लिकड़ै, एसी और उनने भीतर ही भीतर रहेगी। और तो और, वा एक बात और भी कहवै थी। के? न्यू बोली, मेरा खसम तो मैं कहूँ सूं ना, उस ढाल चालै सै। अर बोल्या, उसकी तो एक ना मानै, गधे की ढाल खेत में आ जा पिलकी, अर घर नै वा डांगरां में पिली जा सै। बोल्या, जिंदगी तो भाई इसी होणी चाहिए, जो बोल्या फूलां की तरह जीवै। कहवै तो ठीक है ताई, म्हारा आला देख ले, एक बात भी कोन सुणै, सवेरे लिकड़ के जावैगा, सिर्फ रोटी खाण आवै। काम का गधा सै वो तो बस, हैं? हर मन के कह ल्यूं फिर उसनै मैं, न्यू तो बता दे। एक ना सुणदा मेरी। तो खेत में रोटी भी क्यों देण जाया करै उसकी? तो दे के आणी पड़ै ताई, एक दिन नी जाऊं नी तो छो में आवै। तेरे तो कती खांसी हो रही है ताई, दवाई दुवाई ले ले। खांसी कोनी, 4-5 दिन हो गए, मैं भी नहर में नहा आई, लत्ते धोण गई थी। ओहो, जवान बणै थी तू, उम्र देख के नहाया करनी। ए मन्नै तिरणा आवै सै। हाय ताई, तू तिर ले, मन्नै कोनी आंदा तिरणा तो। और मैं तो न्यू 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 खूब तिरूं, बावली। ए ताई, मन्नै ले चाल ले कर नहर पे, दो घड़ी मैं भी नहा आऊं ओड़ै। वा छाती में बैठ गई ठंड, ये बीमार हो रही सूं। मेरी बात सुन, तन्नै काम की बात बताऊंगी। हाँ ताई। जम्मा भी ना मानना उसका कहना। अच्छा, ठीक है ताई, मैं भी कोई ऐसा तरीका देख जिसतै तेरी कदर हो जा। सही बात कह ताई, किमे तो जुगाड़ बनाना ही पड़ेगा। न्यू के सारी हाण मैं नौकर हूँ इस घर की, जो काम करदी फिरे जाऊं। अब मेरी तो जात भी कोनी पूछै ये, आप आपके काम लागे रहवै। बुझण लाग रही है, ये भी न गोबर गेर, इनका गोबर गेर की जागी, सानी गेर की जागी, सानी दूध काढ़ के ले जागी, पी लेंगे वह। ठीक है, पीण नै तो होशियार है, खेत तो निकलेगी। हे बेबे, दवाई लेके आऊं सूं मैं तो, मेरा तो इतना टाइम कोनी, तो समझा दी सै। और सुन, कती दाब ना मानना, और बढ़िया तरीका तै रहा कर, बढ़िया बढ़िया नहा धो की। ठीक है ताई। तड़कै तै बंद कर दे डांगरां का, अपन बेचेंगे। सही कह, जब मैं करूँ ही ना की, वा तो करदी ए कोनी, अपने आप नै खिजा देगे। के बात मेरे की सिम री है, कती ए नाश कर लिया गात का मन्नै तो, काम कर कर के नै। इनकी रांद कटवाऊंगी, आज तो नीर दूंगी। मंजू। आ जा चाची। के करे थी? मैं तो ठीक सूं, तेरी सुणा। जमा ठीक ठाक। किन्नै जाए? ए, मैं तो उनका सावित्री और का सत्संग सी, उड़ै जाके आई हूँ। अच्छा, तम भी जाण लागे के सत्संग में? ए, बुला ले सै, इब वाही बात है ना, घर नै दो दो बहू आ गई, मेरा काम भी के है? हाँ, सही। दो घड़ी राम का नाम ले आऊं हूँ। राज रजा है तो जाया कर सत्संग में। फिर तू क्यों बाट देखण लाग रही है? छोरे नै ब्याह दे, फिर तू भी राज रज चलिए, बेरा लाग जाएगा किसे के राज रज जाऊं। एक कोनी होया चाची, ओड बड़ा ब्याहण जोगा। ब्याहण जोगा होगा ना, जिद ब्याह देंगे। और छोरी थामी देख के दियो, दो बहू के सुथरी सुथरी ल्या राखी, इसी ल्या के दिए म्हारे खातर भी। चलो देख, उन वर्गी तो वे दो थी, वे मैं ले आई। हाँ। इब हाँ, कोई उन वर्गी मिल जाएगी तो जरूर करवाऊंगी। हैं, इस कुआड़ का यो इसा के रंग रुंग करवा राख्या के? चाची, रंग कोनी करवा राख्या, इसका कलर ऐसा है। अच्छा है। हाँ। चलो, बढ़िया हो गया, मकान तो सही घाल लिया। हाँ, मकान तो घाल लिया चाची, यो के न्यू ए घल्या सै। के कै दिन की ख्वाहिश थी, मखा बेरा नी कद बनेगा घर, सबका बन गया। अरे वो भी ख्वाहिश पूरी होगी। मैं न्यू कहूं थी, राहुल तो गया दिखा है। हाँ, काल ए गया सै वो तो। हाँ, जांदा देख्या था मन्नै। फिर बोल लेंदी। दूर ए जा लिया था, बोलूं तो जद नै, पर न्यू ना बेरा था ना, अक उड़ै गया सै, मखा किते गया होगा कोई आपका रिश्तेदारी में। हाँ बे, उसनै कड़ै रिश्तेदारी में जाण का टाइम सै, अपणा काम तै फुर्सत कोन्या मिलदी उसनै। वो तो घर नै भी तन्नै बेरा महीने महीने, दो दो महीने में बड़ै सै, जावैगा वो रिश्तेदारी में। इब तो कोई दिन डाटे ले और चाची, लावणी आ रही थी, और वो चंपा और वो रविंद्र एकले लागे रहवैं सैं खेत में, कई बार देखूं जिद, तम भी ना जांदे जोटा जाटा मरवाण नै। अच्छी बावली बात करण लाग रही सै। सवेरे आले टाइम हम गेली जावां सां, अर रोटी रे, साग पाणी सब किमे जो भी है, घर तै हमें करके लेके जावां हां। अर उन तै कितनी बारी कह दी, मखा मजदूरी लगा ल्यो, पर वे भी मानदे कोन्या। चाची, घर आला तो थाम ही कर ल्याओ, अर या रजनी सै या गेली चली जावै, दोन्नी दराणी जठाणी जावां तो तावळा जोटा लागै ना। बेटा, बात सै इसी देख, या करै सै तू लड़ाई आली बात। इब तन्नै न्यू बेरा सै, शहर की है वा, पढ़ी लिखी है, उसनै कोन्या ज्ञान खेतां का। इब न्यू बता, पर छोड़, इब तेरा छोरा कुंवारा सै ना, ब्याहण मान होया कोनी है। अर जिब ल्याओगी ना पढ़ी लिखी बहू घर में, फिर देखूंगी तू कितनी की लेके जाओगी खेत में उसनै। चाची, बेशक चाहे गाम की आ जाओ और चाहे आ जाओ शहर की, बेशक तो दो छोरे हैं मेरे, दोनों नै एक सी राखूंगी मैं। उसने भी काम सिखाऊंगी। जो शहर की आ, वा के कोई ईद का चांद तै थोड़ी उतर रही सै, एक बात बता, उतर रही सै। तू कहणा के चाहवै है? न्यू कह दोनों ने एक सार राखूंगी, तो मैं कौन सा दोनों में दो बात करूं सूं? चाची, मैं तो न्यू कहणा चाहूँ हूँ, अक दोनों ने बराबर राख्या कर। हाँ, हाँ, तो बस। रख ले सै अर उसने भेज तू खेत में। तो खेत में मैं तो शुरू दिन तै खेत का करदे आण लाग रहे सै। अर एक बात बता दी हूँ, घर का काम थोड़ा कोनी हो जाता। सवेरे 4 बजे उठ के लागे सै वा रजनी, डांगर ढोरी का रे और रे सारा काम। वे सिर्फ अपने एक खेत में जावैं सै अर आ ज्या हैं, और कोई काम कोन्या। चाची, मेरे पांच डांगर सै, अर थारे तो एक खोला सै, उसे में दोनों सासू बहू लटापीन होई रहो। किसने कह दी एक खोला सै? दिमाग में के भर रह्या है तेरे? भूल जा है के? खोले 10 बंध रहे हैं, पांच एक। 10 कद बांध लिए? गेल सी तो न्यू कह थी अक मन्ने तो बेच दी, दो भैंस थी वो तो। हाँ, तो वो दो बेची थी ना, दो और लेके भी आए थे। ठीक, तन्ने बेरा तो सै ही तेरे चाचा का, वो बेचदा रह है, नई ताजी ल्यांदा रह है। ठीक सै, काम करण नै थमने पा ए रही सै, खेत का भी कर ले सै वा, अर डांगर ढोर का भी कर ले। डांगर ढोर का रजनी करै है, तू कड़ै बोलण लाग रही है, कड़ै तेरा दिमाग? ए, बाहर निकल लेगी कि भीतर बड़ी रहोगी? के बात होगी जीजी? तन्ने शर्म कोनी आवै थोड़ी घणी भी, हैं? किस तरह मुंह चापड़ के भीतर बैठी है, घर के काम बतेरे हैं बाहर। तो कौन करेगा? घर का काम मैंने निपटा तो दिया सारा। कौन सा करे तन्ने? के काम रह रहा है? एक तो ऊंची आवाज में नहीं बोलेगी, नीची आवाज रख। क्यां तै लेके खा रख्या किमे? जितना तेरा हक सै ना इस घर में, उतना ही मेरा है। अच्छा, मन्ने तो बेरा ही कोनी था, तेरा भी उतना बराबर का हक है। बराबर का हक है नी, तो बराबर काम भी कर लिया कर। मैं काम करूँ हूँ, ठीक सै? कौन से करे? तो अपनी गलतफहमी बहुत दूर कर दे कि सारा काम तू करे है। काम किम्मे कोनी करती तू, बस एक हाथ की जुबान लग रही है तेरे। अच्छा, तू तो कोनी बोले, देख ना तू जवाब देण लाग रही। मजबूरी में बोलना पड़े, जिब सिर पर चढ़कर नाचना शुरू कर दे तो तांडव मचा दे। सारे मजबूरी में बोले, आई नी समझ में? क्यों कास कर रहे हो? ठेठ गाल ताई सुणन लाग रही, तुम बोल दी, क्या हो गया? सुनाओगे तो सुनेगी। माँ। एक तो आहिस्ता बोल, ससुराड़ सै तेरा यो, पीर कोन्या। मन्ने तो बेरा ही कोनी था मैं ससुराड़ में हूँ, मन्ने तो न्यू सोचा घर में ही हूँ मेरे। हाँ, मन्ने तो न्यू ही लगा है, तू यही बात सोच रही है। अर क्यां तै इसके सिर पर चढ़ रही है? माँ, सारे घर का काम कर लिया मैंने, कुछ भी नहीं रह रहा, बस बाहर वो कूड़ा उठाना रह रहा, उससे पीछे बोल दी होगी। कौन सा रह रहा कोनी काम है? कपड़े न्यू न्यू पड़े हैं, बर्तनां का ढेर न्यू का न्यू पड़े हैं, कौन सा कर लिया तन्ने? बेटा, आँख खोल के देख, उड़ै एक भी कासण कोन्या। अच्छा। कपड़े सै, धो लेगी। मन्ने पागल कुत्ता ना काट राख्या जो भौंकण लाग रही हूँ बिना काम में। ए भाई, लगता है, मन्ने तो न्यू ही लग गया सै। भाई, जो तू कहवै है ना, वो ही हो रहा तेरे गेली। अरे, अच्छा। तू पड़ रही है ना, बता दे, क्यों इसके गेल सारी हाण पड़ी रह तू? ठीक है, हूँ तो। कि मैं ठीक कोन्या कहती तू? इतनी तो वो, इतनी मेर पर है नी, इसने आज खेत में भेज दे, मैं भी देखूंगी जाओगी कोनी या। बेटा, इसने नू ताई बेरा कोन्या, सिरसम का अर गेहूं का बूटा उगा कौन सी साइड सै, या के करेगी खेत में जाके? अफसर की बेटी जो है, और उरे भी अफसर लाग रही है तो। बेटा देख, सारी बात जायज है तेरी, जो मर्जी के, पर ये बोल ना बोले ना अफसर की सै, किसी है। जे इसने खेत का काम आंदा ना, तो मैं कोन्या नू थी भी इसने घरां बिठाई राखूं। और फिर तू खेत का करे है, तो सवेरे उठ के या भी लागे घर का। मन्ने नू बता, घर का काम कौन सा करवावां तेरे पे? मैं, ले, मेरा तो काम काम ही कोनी किमे, सारा तो घर का पीटूं मैं, सारा घेर का करूं, अब है खेत में जाऊं सौ कोस। आराम तै बोल ले ना, लोग देख रहे मंडेरे पे चढ़ चढ़ के। लोगां ने बेरा है, और के देखा ताई तू, थारे घर में रोला कोनी होंदा? टिक जा ना, बहू है इस घर की। फिर? बेटी कोनी है जो नू जवाब देण लाग रही है। तो के देखा वा, नाड़ काट काट के? तो नू चिल्लाओगे तो लोग देखेंगे तमाशे, क्यों तम घर की कुत्ता खानी करण लाग रहे सो? तू घणी मेर ना लेवा, अच्छी बात कोनी, तू इसे साइड पर लगी। चंपा, चंपा। सासू हूँ तेरी। सारी हाण मन्ने। स्वामी, तू थोड़ा के तो बोलण लाग रही है। मैं नू सोचूं कोई बात कोनी, अरे बालक सै, समझ जाएगी, समझ जाएगी, पर बालक तो कोई सिर पे बैठे ना हो रहा है। हाँ, बोलगी नी तू भी। न्यू ए मन्ने रीस आवे, जे या काम कोनी करे। अरे तो करण तो लाग रही है जी, अपनी आंखें तै देखण लाग रही है, या कौन सा काम कोन्या करती? धक्के तै बेरा कोन्या के तन्ने बहम पाल राख्या यो। हाँ, मेरा काम तो धक्के तै लगेगा, मैं तो धक्के तै ही पड़ रही हूँ इस घर में। थोड़ी बहुत ही तो शर्म कर ले चंपा। अच्छा, कड़सी को है शर्म? तेरा है शर्म? बेटा, जा, ना इसके गेली घुले ना, अपना काम कर ले, मैं इसने समझा दूंगी, जा। अर नू सोच लिए, बड्डी जेठानी है, बड्डी बेबे समान होवे। माँ, मैं कोनी बुरा मानूं इसका, लेकिन इसने समझनी चाहिए ये चीज। रोज रोज घर में कलेश अच्छा कोनी होंदा। किसे दिन किसे का किम्मे हो गया ना, इसका किम्मे नहीं जावे, और हमारे घर में तो सब कुछ चला जाएगा। थारे किम्मे कोनी होवे, तन्ने आगे मान लेके बैठोगे तम। अरे के लेके बैठांगे, मन्ने नू बता, जे रविंद्र खेत का करे सै, तो वो छोरा भी तो देख, काले कोसे बैठा कमान लाग रहा है। तो काले कोसे तो पीसे भेजे है। म्हाने कौन से देओ तम? म्हारे खेत की जो भी कमाई हुआ तो तम ले ल्यो। 6 महीना का अनाज वो घरां गेर दे, और क्या चाहिए तमने? एक बात है ना, इस ठंडा दिमाग तै बैठ के सोचिए, जो तम ये खाद बीज ल्याओ सो ना, वो उसकी कमाई तै ही आवे है, न्यू ए कोन्या आता ने, 6 महीना में फसल होवे है। रहण दे, रहण दे। फसल के भी कै किलड़े सैं वे, 2-2.5 किलड़े हैं, उन्हें पता मैं वो जोर खा रहे हो। फसल जावे नी, वे अनाज जो भी ल्याओ खाद बीज ओड़े कटे, कोई नगद पूंजी कोन दे के आओ तम उन्ने। माँ। बेटा, वो हमने बेरा सै, तम कोन्या लेके आओ। माँ। तेरा बाबू जावे सै। रहण दे ना, क्यां तै इस गेले बहस मारण लाग रही है? तन्ने बेरा या कोन समझे इन बातां ने? और लोग तमाशा देखण लग रहे बिना बात के। आप ही ना शर्म करके अंदर घुस जा कमरा। हाँ, आजा भाई। एक काम करो। हाँ। पंचायतियां सारा नै आड़े बुला लो। वो तेरी बन्नो तै समझा भाई, क्यां तै बेरा कोनी सारा घर सिर पे उठा रही है। मैं तो समझा समझा के थक ली। अरे जे नू रह गई ना तो मन्ने नू लगे है पंचायत बैठेगी। हाँ, बिठा लियो नी फिर, दिक्कत भी के है? आस्ते बोल दे स्याणी, के हो गया? तू तो रहण ही दे, घणी साइड ना लिया कर, तने के बेरा घर का काम का? अच्छा। सारी हाण तो ओड़े पड़्या रहे खेत में। तो काम ना करता ओड़े, फिर के बात हो रही? मैं न्यू बताऊं एक बार। बात भाई बेरा कोनी, सारी हाण इसके गेली खसिया रखा है। मन्ने एक बात बता, वो छोरा काले कोसे बैठा कमान लाग रहा है, तो वो पीसे भी तो घर में लागे सै। या है, ये जे या खेत का करे है, तो घर का सारा धंधा या फूकण लाग रही है। नू कह घर का भी करूं, खेत का भी करूं। इब तू ही बता दे, तन्ने तो सारी बातां का बेरा है। मन्ने तो सारा बेरा है, फिर मानण की मने को रही। देख बेटा, तू चुप रहिए। या सारा काम करण लाग रही घर का, खेत में कौन जी जावे भी है या? तो ले जाया कर नी, पर इसने कह के जाया कर, रोटी ले आओगी। तो कल रोटी क्या लाई थी? ले आई थी या। इब ताई तो कह थी इसने खेत का ही कोन बेरा। अरे रोटी कर तो ले आई। भाई, इसने फसल काटण का कोन्या बेरा, अब रोटी तो तमने काट राखी थी या उठा ले आई। बस बेवकूफ ना बनाया करो तम सारे जणे। थानेदार ना बनाया जाए, ठीक सै ना? हाँ। बेवकूफ ना बनाओ। थानेदार ना बनाया करो। बालकां तै किमे कहने की जरूरत नहीं सै। राहुल हो ना, तो जी बेशक सौ सुना दिया कर। अच्छा, इतने इसके गेले बोलूं ना मैं। तो बोल तो ले, लेकिन प्यार तै बोल, तू इसकी बड्डी भाण बरगी सै। बस, घणी साइड ना लेवे, जानू मैं तने। इसमें साइड देने की के बात होगी, जाए? इसका कोन्या समझ में आवे। अरे मैंने इससे कितनी बार प्यार तै समझा दिया, वो छोरा बाहर रह सै। हर दे, कोई बालक चिलक होवे तो नू भी हो जाए, भी उसका सहारा तो इसका जी लाग्या रहे। अरे आपां ही तो सां, आपां ही राजी नहीं बोलांगे, तो ये कित जाएगी? अरे जे राहुल ने बता दिया ना इसने, फिर उसके दिल पे के बीतेगी, काम छोड़ के घरां बैठ जाएगा वो। मुश्किल तै काम सेट होया उसका उड़े। बैठण दे नी, अच्छी बात है, खेत का करेगा अकेला लाग के। हाँ, घर का बटोड़ा कर दे तू तो। म्हारी तो कह दी, इसका समझ में कोनी आवे, इसने भीतर ले जाता हूँ, समझा दे। सारा नै माया बळद बनाई छोड़ेगी, खेत में काम करो बस। तो ना करनी, नौकरी लाग जा तू भी। क्यों हांडा खुट पड़ता तू? तू लाग जा ना सच्चो, फिर न्यू लाग जा तो। मैं तो लाग जाऊंगी, मेरी सोच ना करे तू। सोच ने बंद कर लिया कर कोई। सोच, घणा फालतू बकवास ना करे, ठीक है नी? मैं करण लाग रहा हूँ, तू करण लाग रही है। सारी हाण खेत में पड़े रहे, घर का किमे बेरा कोनी के चल रहे है। हाँ, हाँ, तन्ने तो ब्रह्म ज्ञान सै जणू सारा। देख कितनी जबान चलण लाग रही है। जबान चलण लाग रही है, शर्म नाम की चीज जा, संभाल ले खेत, तेरा तो यो ही काम है, और तो काम ही कोनी। खेत में तो आया सूं इब। तो फिर भी खेत में जाना है? हाँ, तो के काम आया? रोटी ले जा, के ले जागा? किमे को ले जाऊं, तन्ने ले जाऊं खेत में, आज की रोटी तू लाओगी, ठीक है? देखूंगी, मंगवा ले, ले जा उसने गेला। हाँ, तड़िया मारूंगा, नहीं जाओगी तो आज खेत में। तू हाथ लगा के दिखा नी, तन्ने बताऊं। हो जा चुप स्याणी। सारी दुनिया भर का कूड़ा आड़े गेर दिया सै, लुगाइयां ने शर्म तार राखी सै। ठांदी आणी हल्का साहब, आंदी जांदी उरे ने बगा देंगी। भाभी राम राम। हाँ, राम राम देवर, आजा। ये सफाई कर्मचारी बन रही सै, बता दे, हैं? ये कूड़े किमे तो हवा में उड़ के आ जाए थैली थैली। अर तन्ने बेरा सुखलाल मन्ने सुहावे कोनी। या बात तो सही है, कुत्ता भी पूंछ मार के बैठा है बिना सफाई। मैंने को था। कित ओड़ घूम आया? कित घूम के आया सूं, मैं तो नू ही आया था, तू देखी आड़े खड़ी। अच्छा। ये खिन्नू और के रोज जूत की बात ही जा रही ना, परिवार तो बढ़िया था पहले, तो कीड़ी का खुड़का ना होया, इब के बिघन हो रहे इनके। किसी बात करण लाग रहे, कद बढ़िया परिवार था, इन तो गया गुजरा परिवार आ रहा, गाम में कोनी साबत। अरे वो तो बात ठीक सै, लड़ाई झगड़े तो कोनी होया, इब तो रोज कुत्ते के बात है इनके। के बात करण लाग रहा है, इनका दादी थी वा चिंडाली थी, हैं, पाछे वा उसकी माँ थी वा चिंडाली थी, इसका पाछे या मोटली या चिंडाली, अरे बहू का सूतली पो रखी नाक में। अच्छा। हाँ, रविंदर की बहू का जीना इसा हराम कर राख्या सै ड्राम सी ने। क्यों? राहुल के तो कमाई आले लोट दिखे सै इसने, अर वो बेचारा देखो कर गधे ढाल कमावे सै। अर वो दिन रात लाग्या रहे खेत में पड़्या रहे बेचारा, बोया राख्या जणू तो खेत में सांप खा जाओ उसने तो, उसका कोई आंट कोनी। गलत बात सै भाई, ये दोनों घर उजाड़ देगा वो अपना। ना तो रविंदर की कमाई दिखदी, ना उस बहू का धंधा दिखदा। कितना गोबर पाथे सै, कोडो पाल बिटोड़िया की ला रखी। हाँ, उसके तो महीना वाले दिन नगद दिख जाए, इसके खेती बाड़ी वाले दिखदे कोनी, वो लाग जा घर में। रोला और क्यों माचे सै? ये वा भी तो बहू सै बेचारी। रविंदर की बहू ने तो कदे आज ताई यो गाम का मंदिर भी ना देख्या सै। अर उसने तो दुनिया भर में घुमा लिया है वो। बेरा ना भाभी, दुनिया का बेड़ा गर्क हो गया। बेरा ना जो काम करणी है ना, उसकी तो इज्जत हो कोनी। अर न्यू आलतू फालतू खातर गल ला ले सै। तो माँ बाप भी इसे हो रहे आजकल। एक बात बता ना, बहू राखणी हांसी खेल सै, मेरे भी दो तीन बहू सै, देख ली, हैं, कुकर रहण लाग रही। सही बात सै। मौज मारूं सूं, हैं, उन्हें राखणी तो कोनी आंदी, ना तो टिकण देंदी, कुचरणी पाड़ेगी सारी हाण, कितनी की बर्दाश्त करेगी वा बहू? तो बहू ने भी बेटी बनाई रखेगी ना जब रहेंगी आजकल, ना कोई कोन रुके। और कोई अत्याचार कोन सै, वो पहले टाइम गया जब सासुआं जूत खाई जाया करती, बोले ना करती। वा वो टेम भूल गई, जिस टेम वा बहू आई थी कदी, वा तो इब को न्यू सोचै सै के मैं तो सासी की कुर्सी पे बैठ गई, अरे मेरे तै बड्डा कोई कोन्या। यो तो दिन में बुढ़ापा थोड़ी देर आ जा, सेवा कौन करेगा, पाछे बेरा पाट जाएगा। सासू वाली कुर्सी ढाई दिन की रह सै। न्यू के बेरा सै, ये भी सासू बनेगी तड़के न्यू के। हाँ। जब कौन सा टेम काटेगी न्यू के? वा बहू सै ना, जमा सुधी सै। रविंद्र आली। और रविंद्र भी गोज में घालण हो री सै वा, रविंद्र सारी बात उस माँ की मानै सै, और उस बहू की जान वो छोरा भी बहुत कलेश करे सै। जायज मानो, माँ की भी मान लो, लेकिन वो ब्याही आ रही उसके गेली, सात फेरे लेके, उसकी कोनी मानेंगे? थोड़ी बहुत तो देखना चाहिए। वा तो सात लेके आ रही सै, वा दूसरी के आठ लेके आ रही है, वा भी सात लेके आ रही सै। हाँ, तो उसका खसम तो नोट देवै ना होगा ना, महीने में घसड़ घसड़ का लगी, और उसका दिखता है कोनी किसी ने। सारा घर डाट रखा सै इस बहू ने। चल ठीक सै भाभी, जो करेंगे सो भरेंगे, खोदेंगे सो पड़ेंगे। अभी के बतावां, ये तो पड़ोस में है, थोड़ा 24 घंटे कलेश रहे है, इसलिए बूझ ली मैंने। और मैं जाऊं कोनी, खिन्नू का सब हाथ में बेरा जिसा है वो नगर में। निर्भागा का चाहे ना करूं, मन्ने तो वाए बात सै, लड़ाई तो उनके माचेगी, नाम अपनी होंगी। मन्ने तो गाम में बूझण लागे, बोला, थारे पड़ोस में के जूत बाजे रहा, मन्ने ना बेरा भाई, मैं ना ध्यान दिया करूं। कुआं में पड़ो, जेर में लिकड़ो, क्या ठेका लेणा सै अपन। ना, काम कर, आजा, चाह पींदा हो तो चल। मैं ना अभी चाह पी के आया, जाई रोटी खाऊंगा, फिर भूख मर जाए ना तो। अच्छा, ठीक सै तो। हाँ, ठीक सै ना। हाँ। तू के सोचा, बताऊं कोनी मैं किसे ने? चंपा, क्या हो गया? ये बताऊं? बाल खिंडे पड़े, कुर्ता पाट्या पड़्या। तेरा भाई ने देख ले, किसे ने बताण जोगी भी कोनी। ये क्या होती? ठीक कहूं थी, इसने वो काम कर दिया जो करना नहीं चाहिए। बोलूं भी ना तेरा। अरे मन्ने के कही फिर? तो दिखण रहा, तू बोल कहेगा। के बात होगी जेठ जी? के गलत काम करा तन्ने भाभी गेली? मन्ने किम्मे कोनी कही यार। देख। अरे किम्मे होया भी तो होगा, कुछ मारा, के बात होगी? इसकी इज्जत पा डाल्या, दिखण लाग रहा है, इसकी जुबान भी ना पाटण लाग रही। भाई मैं तो सुत्या था रे, एकदम भाभी चिल्लांदी आई खुद ही। अच्छा, तो सुत्या था और इसका कुर्ता अपने आप पाट गया, बाल अपने आप खिंड गए इसके, हैं? भाई मन्ने कोनी बेरा, भाभी तू क्या तन्ने कोनी बेरा, कर ले शर्म ना, मेरी इज्जत करे तू। हाँ? पांच चार एक और दाढ़ी से। चंपा, ठीक कहण लाग रही है, उसमें तो सै तू। माँ, मैं ठीक हूँ, न्यू बता, मन्ने हाथ लेके आया कि मैं जिसने गलत काम करे तो क्या होगा? के कहा करता तू? बोला मैं तेरा लक्ष्मण वर्गा भाई सूं, लक्ष्मण सै के तू? राहुल, के कहण लाग रही तेरी भाभी या? मन्ने बेरा कोनी, अक भाभी क्यों या बात कर लाग? मेरे तो बात कर रहे हैं, के कहोगे? रुक जा, चुप। डट जा एक मिनट। ना। क्या सही है, हाँ। छोरा गलत कर रहा था। बोला, भाभी सीता बरगी है, हैं? मेरी माँ बराबर सै। यो न्यू चाहवे मैं बोलूं ना, इसकी बात बता ना बताऊं। अरे लक्ष्मण तो है ना, भाभी की सिर्फ चरणां कान देखा था, कदे आंखें में आंख ना मिलाई थी, और तन्ने इसकी इज्जत बाहर डाल दिया आज। राहुल, के करे बेटा तन्ने यो? हाँ? छी! अरे गुनहगार तो सै यो, बोलता कोनी ना, बोल लग क्यों ने? क्या बता ना जी की जीवे? अरे, अरे, तन्ने न्यू ही क्यों, क्या काम है, न्यू बता दे। साले काटूंगा बाबू, छोड़ो ना। अरे। के करे तू यो? जाओ तो मैं। देखो, मर इसका। अरे, मर इसका। शर्म ना आती तुम्हें? सच बात है क्या? बोल दे क्या था नहीं तब? क्यों नहीं देंदे अपनी सफाई? खोट सै इसके भीतर में, जीभ आवाज ना पाट रही इसकी, जो सच्चे वर्ड में दड़ा दड़ा बोल रहा है रे। भाई, मैं तो भाई ना किस गंदी जुबान तो लड़ता है, मर गया तेरा भाई। ये कमी छोड़ी थी मैंने, तेरे वजह से मैंने इस घर में सब कुछ बर्दाश्त करया, लेकिन तू ही इसे काम करेगा, मैंने सोची कोनी थी। तू भी मेरे पर शक करण लाग। और किस पे शक करूं? के देखण लाग रही हूँ मैं यो? रजनी, मन्ने न्यू ना बेरा भाभी क्यों झूठ बोलण लाग रही है? क्या था मन में? अरे ओए, वो सच्ची बोलण लाग रही सै, उसके स्यामी नहीं बोले, खड़ी थी जिब तू, ये तू बड़ा उन्हें झूठी बनाण लाग रहा है। राहुल, तेरे ते या उम्मीद कोनी थी बेटा, मन्ने बहुत घणा घमंड था तेरे पे। इन जेल जाल में देवा तो भी अपनी नाक कटनी है, अपनी बेइज्जती होनी है। अरे इस गंदी जुबान तो भाई ना कह, फिर को तो ना। क्यों झूठ बोलने लाग रहे? बता दो ना सच में। अबे झूठी कसम खाण लाग रहे हो, अपनी सच्चाई छुपाण वास्ते मेरे ते झूठ बोलने लाग रहे हो। आज के बाद ना तो मैं तेरे गेल रहना चाहूँ और ना इस घर में। मैं तलाक के कागज भेज दूंगी, साइन कर दिए ना माँ, बहुत बर्दाश्त कर ली। मन्ने इसकी वजह तै 24 घंटे कदे इसकी भाभी के ताने, कदे किमे मैं सुणती आई हूँ, पागल सूं के मैं? रजनी, मेरे भाई ने कह दी, मेरे बाबू ने कह दी, भाभी ने कह दी, उनकी मन्ने मान ली, तू भी मेरे पर शक करेगी के? तो किसने कहूँ मैं? मन्ने भी आंख बंद करके भरोसा था थारे पे। बाबू। उम्मीद कोनी थी कि तम यो काम करोगे। आज एक भाई के हाथ भाई की हत्या हो जाएगी। इसने कह दे मेरे आंख्यां तै दूर हो जा, मन्ने दिखे नहीं इस घर में। जे यो इस घर में रहेगा ना तो मैं मर जाऊंगा। अरे भाई, चाल। हाथ ना लगा मेरे। नाश करवाओगा के? ठीक सै बाबू, मैं चला जाऊंगा आड़े तै, पर तू शक करण लाग रहा भाई, गलत करण लाग रहा। चला जाऊंगा मैं आड़े तै। लिकड़ जा, चला नहीं जाएगा इब्बे, लिकड़ जा। किम्मे वास्ता कोनी तेरा इस घर तै भी। लिकड़ जा ना। तू बेटा जा, फौरन जा। उसने संभालूंगा जाके। जा, संभालो। गलतफहमी है या तेरी कि मैं तेरी इस गलती ने माफ कर दूं। इतना बड़ा जिगरा कोनी ले रही मैं। तेरे तै मन्ने विश्वास है, उम्मीद है, तेरे आगे हाथ जोड़ूं, कर ले मेरा विश्वास। मैंने भी तो उम्मीद करी थी, विश्वास करा था। चार चार दिन तू ओड़े पड़ा रहा दिल्ली में, काम कर रहा है, अपने घर ने चलाने लग रहा, लेकिन मन्ने के बेरा था कि तेरी नीयत ही गंदी है। के बेरा तू ओड़े भी लुगाइयां ने रखता होगा, उनके गेल रहता होगा, जदे तो मेरे तै दूर रहवे, ना मेरे तै फोन पे बात करता, ना मेरे हाल चाल पूछता। मैं किस तरह विश्वास कर लूं कि तू ठीक सै? बस मेरी बेटी, बस। ना माँ, मेरे में कमी हो तो बताओ। इस घर में मैंने के कमी छोड़ी सेवा करने की? लेकिन इस इंसान ने आज मेरे ते कहीं जोगा कोनी छोड़ा। के जवाब दूंगी मैं अपने माँ बाप ने? एक बार नू तो बता दे, के कहूंगी मैं जाके कि थारे जवाई ने के करया? लिकड़ जा, जा। बढ़िया रहेगा। क्यों आड़े मरा, कौन सा घात है? बेटी, चुप जा। ए बेटी, बस के कहूं मैं? जिब मेरे बेटे में कमी सै, मन्ने माफ कर दे बेटा। ना माँ, थारी कोई गलती कोनी। मैं थारे आगे हाथ जोड़ के कहूँ कि मन्ने जाण दो इस घर ते, मैं कोनी रह सकती इस घर में। बेटा, किसी बात करण लाग रही सै तू? तेरे बिना म्हारे धोरे के सै इब? ना माँ, नू कह्या करे। मैं जिसके नाम का सिंदूर भर के इस घर में आई थी, जिब वो ही मेरे गेले नहीं रहा, तो मैं इब के करूंगी इस घर में रह के? मन्ने जाण दे माँ। ठीक सै बेटा, मैं भी उसकी हकदार कोन्या कि मैं तन्ने रोक सकूं, क्योंकि आज कमी मेरे बेटे में सै, तेरे में कोई कमी कोन्या मेरी लाडो। रजनी, जाण, यो के हो गया अपना हंसते बसते घर ने, सारा किमे उजड़ गया। अपना राहुल इसा किमे कर सके के? ये तो सब कुछ श्यामी होया सै। हाँ? चाहे रो ले, चाहे पीट ले। के करया इसने निर्भाग ने यो? घर का नाश न्यू ही होया करती वो जी। बस है, उठ ले, चल उठ, बीमार हो जाएगी, उठ ले। मार दी है उसने जिंदे जी आज। ताई, के ये के बात, क्यूकर सांस चढ़ रही तेरे? सांस के चढ़ रही? तन्ने बेरा ए कोनी के गाम में के हो रहा है? के हो गया? राहुल होर का कसूता बिघन हो रहा है। बिघन हो रहा है? रोला माच रहा साकी। माचण दे। हे ताई, राहुल का उसने चंपा ने गलत इल्जाम लगा दिया। अरे मरण दे ऊतिया ने, के करणा सै आपां ने? न्यू कह सै अक इसने मेरे गेली गलत हरकत करी है और उसका ना सारा ने मारी। राहुल का? रजनी ने भी मारी थप्पड़ उसका जचा के ने। और रविंद्र ने भी घणे मारे। अच्छा, और इतना बड़ा रोला हो रहा सै? कसूता, वा तो न्यू कह, मैं तो तलाक लूंगी, और रहण दे नहीं। इसा भुंडा बिघन हो रहा है। चंपा न्यू कह सै तलाक लूंगी? चंपा की उसका सै, रजनी का वस है, राहुल तो तलाक लूंगी, मैं नहीं रहंदी आड़े जम्मा भी। तलाक लेगी? हे बेबे। ए सुन तो सही, या की करण खातर गई? लागा सा ढंग, मजे लेण गई सा या भी, माड़ी नहीं सा, देख ले, इब भी देख ले, जाके देखण दे। स्याणी, जो है उसने भूल जाइए। हाँ रे। ताई, राम राम ताई। और इसा राम राम, सत्यानाशी। अरे निर्भाग, तेरे तै या उम्मीद ना थी। राहुल, जे तेरी खैर चाहवै है ना, जिन पै आया है ना, उन पे उल्टा हो ले। फालतू बोलेगा, हैं? फालतू बोलेगा? ताई, यो क्या सत्यानाशी। अरे, ले भाग, तू खप्पर भरणी, कर दिया घर का नाश। ताई, तन्नै बेरा कोनी के करके गया यो। चुप, चांच नै बंद कर ले, ना एक और दूंगी। हरामजादा, अरे यो देवता बरगा छोरा, म्हारै आगै पळ्या, बड़ा होया, कदे इसनै बाळकां गेली बात कोनी करी। राक्षस है, राक्षस। मान में। इब भी नको चुप हो जा, इब भी चुप हो जा तू, तेरी चांच नै बंद कर। तन्नै बेरा इसनै के करे है? ए नाश करणी, तू सै झूठी लुगाई, तेता जुगनी है, क्यूं ढूंढ का नाश कर दिया, सारा कुणबा बारा बाट कर दिया, कोई कमी कोनी छोरे में। अर सुण, नाश करणी, कुणबा सै ना किस्मत आळा का पाया करै, पर तू, तू तो आई गई लकड़ी। रहण दे ताई, घणी ना बोलै। तन्नै बेरा भी है इसके बारे में किमे? मन्नै सब किमे बेरा सै, तू तो काल आई सै। अरे निरभाग, तेरे भाई पे, माँ के जाए पर तन्नै भरोसा ना करया, अर इस बाहर की पे, अरे इस पे कर लिया तन्नै भरोसा, हैं? ताई, जे तेरी शक्ल अच्छी ना है ना, कम से कम बात तो अच्छी कर लिया कर। ब्याही आ रही है मेरे या, बाहर की ना है या। मेरी शक्ल तो अच्छी हो चाहे भुंडी हो, पर म्हारे कम से कम लक्षण तो अच्छे सैं, और तेरे लक्षण भी अच्छे कोनी, हैं? के करण लग रही है ताई तू? अरे आया गया, गया गुजरा, तेरे तै घटिया भाई तो धरती पे होणा ही नहीं चाहिए। कंस है तू, कंस है। बेबे, के बात है? के हो गया? तेरा राहुल बिल्कुल निर्दोष है, कोई कमी कोनी उसमें, कोई गलती कोनी उसका। एक या सै ना, इसनै यो बवंडर बणाया सै झूठा। बेबे, हाँ? सच में मेरे बेटे नै किमे कोनी करया नै। कोई कमी कोनी, छोरा सोना बरगा सै, हीरा तेरा बेटा, हीरा। झूठ बोलण लाग रही है ताई। ए, बढ़िया। इबी, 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 इबी ये नाटक कर गया है। तेरै शर्म कोनी आंदी? ताई। तन्नै तो तेरे बेटे पर भरोसा था, हैं? डूब के मर जा किते। हद कर दी तन्नै। न्यू कोनी, मेरा बेटा राम बरगा, हैं? तन्नै के चाहिए था? कर दिया। रुक जा ताऊ, न्यू सच बाहर कोनी आवै। बता, सच्ची बोल। चल, तेरी घेटी काट दूंगा। सच्ची बोल, के बात सै असली? बताऊं, बताऊं, छोड़ा दे। ओ, छोड़। बता। इन दोनों की घर में फूस दी, मन्नै कोई कोनी पूछ्या करदा। सारी हाण काम, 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 दूसरी कोई बात नहीं। के कहण लाग रही सै बेटा? तो ठीक ए तो कहूँ माँ, न्यू बता, मैं किस घर की बहू कोनी थी जो सारी हाण उसे नै पूछे जाऊँ था मैं। एक बात बताऊं तेरे तै, रजनी में अर तेरे में कदे मन्नै कोई भेदभाव कोनी करया। अर रही बात काम की, जे काम तेरे तै ना बणै था तो मेरे तै सीधा कह देंदी। अरे मेरे भोले भाले बेटे पे इल्जाम लगाण की के जरूरत थी तन्नै? तन्नै बेरा कितना बड़ा आरोप लगाया तन्नै। अपनी इस गंदी सोच की वजह तै तन्नै मेरा घर उजाड़ दिया। तन्नै आगे की सोची भी कोनी कि इसके अर मेरे बीच में कितना कुछ बिगड़ सकै है। तन्नै देख, हंसता खेलता परिवार बगैर खोट के बिगाड़ दिया, बगैर खोट के सजा दुआ दी तन्नै। ए बेटी, इसा भुंडा है ना, इल्जाम नहीं लगाया करै। आदमी का केस हो ज्या, गोली खा ले, मर ज्या, हाँ, घर के बारह बाट हो ज्या। हाँ, बाबू। राहुल, मन्नै माफ कर दे भाई। उसकी बातां में आके मैं तेरे तै अच्छा माड़ा बोल गया, अर तेरे बारे में बहुत गलत सोच गया। कोई बात कोनी भाई, तेरी जिंदगी है, आराम तै जिए, ठीक है। अर मन्नै तो थारे तै के, जो सात फेरे लेके आई थी, इसनै विश्वास ना करया, थाम अपनी जगह हो। अर इसनै भी छोड़, बाबू अर माँ, इननै भी गलत समझा है। ना राहुल। थाम थोड़ी बहुत तो न्यू सोच सको थे, थामनै संस्कार किसे दे राखे अपणे बेटा तै। राहुल, इनकी कोई गलती कोनी। कर दी बेटा। सारी गलती मेरी है, मन्नै जिसा कह्या नी, बस भाभी। उसे तरियां इननै मान लिया। कोई बात कोनी। अर रजनी, तू मेरे तै के कह थी, मैं तेरे गैल कोनी रहूं। कोई बात कोनी, तू अपणे घर नै जा सकै है। नहीं, मन्नै माफ कर दो, मेरे तै गलती होगी, मैं थारे तै समझ ना पाई। रजनी। मन्नै नहीं बेरा था कि अपनी खुंदक माँ का इतनी गंदी षड्यंत्र ये रच सकै है। मन्नै माफ कर दो जी, थारे बिना मेरा है ही कौन है, कोई कोनी मेरा आगे पीछे। रजनी, गलती तो मेरे पे होगी, बेबे मन्नै माफ कर दे, राहुल मन्नै माफ कर दे। गलती नहीं सै या, यो गलता सै। सोच समझ के आदमी नै कदम ठाणा चाहिए। हाँ भाई। इसका के अंजाम हो सकै सै? हाँ, तेरा पूरा घर बिखर गया था, जै कदे मर जांदा तो फिर? बेबे। हाँ ताई, मेरे तै गलती होगी, मैं नहीं सोचे जांदी ये रोज घूमण फिरण बाहर चल्या जावै और यो मन्नै कदे ना बाहर ले जाए। तेरे मन में या बात सै ना कि हम इस घर में रहां, हमारी बहू सांझ सै, तो आगे तो मैं इस घर में कोनी रहूं। ना, ना, राहुल, इसी बात ना करे। क्या बोल रहा? आज के बाद कट्ठे रहवांगे सारे। राम भाई ने छोड़ के जाओगा तू आज? भाई। जिस घर तै जाओगा ना, या जाओगे आज। इसने ना रहण दूं मैं। जान तै मारूंगा साले, इसने तो। रविंद्र, इस तरह गलती करे दोबारा भाई। बेटा, सारा गुस्सा न थूक दो, अर सुख शांति तै अर प्रेम तै रहो, कोई किते नहीं जागा, सारे एक छात के तले रहोगे, जिस तरह पहले रहा करदे। बेटा, ठीक कह सै तेरी ताई, गलती तो म्हारे पे भी होई सै, अपनी इस माँ ने माफ कर दे। मैं एक बेगुनाह ने बगैर खोट की सजा दुआण लाग रही थी। हाँ भाई, मान जा, मैं भी तेरे पां पकड़ूं, तेरे तै बड्डा जरूर हूँ फिर मैं। भाई, पूरे गाम में रुक्का है कि अपनी जोणी राम लक्ष्मण वर्गी है। मैं कोनी चाहता इब इस पर दाग लागे कोई। मैं तो लक्ष्मण ही था, पर मेरा भाई राम कोनी बन पाया। भाई, कर दे यार माफ। बस, कोई बात नहीं। चलो, भीतर चलो सारे जने। बेटा, मासूमिया बड़ा हो है। ताई, मेरे भाई के, मेरी भाभी के अर म्हारा सारा परिवार के समझ में आ गई, अपना एक परिवार हो रहा। हमारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी स्टोरी तमने देख ली भाई। इस स्टोरी तै हमने भाई या सीख दी है। देखो, घर में छोटी मोटी बात होया करे हैं, दो बासण होंगे तो भाई खुड़के भी गए। परिवार में छोटी मोटी बात हो जाया करे, लेकिन हर बात का, हर समस्या का समाधान जरूर है। अगर पूरा परिवार बैठ के उस बात ने सीखे, समझे, सुनावे, एक दूसरे ने बतावे, तो समस्या हल हो सके सै। और भाई, जै न्यारी न्यारी तूमड़ी, न्यारे न्यारे राज राखे सै ना, तो वो घर बिगड़ेंगे। तो मेरा कहने का मतलब यो सै, छोटी सी बात मैं घणी समझा दी हूँ। अगर घर में किसे भाण बेटी का, बहू का काम करदी का जी धुपावै सै, या किमे और ढाळ चालण लाग जा सै, मतलब धोरै बिठाओ परिवार के बीच में, सारी बात उससे पूछो और उसकी समस्या का हल करो, ताकि बड़े बड़े काम ना हो, बालक मरण ना चालें, घर ना खराब होवें। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। जय श्री श्याम।